Banjara व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। वो वकील होच काई हलकेवाळ। नाईक साहेबन याडी असो संस्कार लगाई। लगाई, लगाई। ए बेटा। हा। तार समाजेर वाली कोई छेनी। तार समाज दर्या खोऱ्याम रेवाळो छ। तार समाज शिक्षणे वडीती वंचित छ। हा, लोकूर मोल मजुरी करेवाळो। पछी ये समाजेन जर हरो भरो करीस तो ई तार ताकद छ। अन तूच फरन देखीस येनु सामू। अन तार जबाबदारी छ कलागो। येनु राव खडा काढेर। नाईक साहेब ओतरीच बात सांभळो। एकीच वाते। एकीच वाते। वकील बणो। वकील बणो। उ भी भेन केलागी वकील वी रेणा करतानी। खावलेम रोई कचू। पण विचार करन बोली भेन भी। वोय भी नाईक साहेब जन 12वीन र, ओ दन रोई भेन। नी मासी हो, तम ई रेणा कोनी। कच नी हो। हव नी तर कोनी, कोनी काहीतरी। काच नी? ई रेणा कच हो, कालेन हम रूल लगाड रे जन चाल रे तो। काई? हम रूल लगाड रे, एक जणा खत पेर रो, म आंग रे गाठ, म लार खत पेर रो, उ रे गाठ हकाल रो, हमार घरेवाळ गीत लेरी। काई? मार भी वडत्यार सासरवाडी। उ केरी मारे ई रेणा रे, रेलगाडी आई। कत? रुयेर खेते। माईन चली आव। म केलागो, अब मारे ई रेणा रे, रेलगाडी आई। अन ओम केलागो मार मोटी याडी आई। म केलागो, ई रुयेर खेते बना पटरीर कु आई मको। रेगाट हाकले वळख, ए छोरा मको। रेगाट उपकर बेटा धास मको। काय रे धास, म मोका फेक देन धाटो। उगला हो, काय हो काका का धास रो? बेटा रेलवे चली आवस मग खून नाकी आपणे। म्हणजे मोगम केलागी। मोगम। विचार करन केलागी कोनी। हा। नाईक साहेबेर भेन वी रेणा केलागी, पण विचार करन केलागी। मारो वकील वी रेणा। मारो वकील वी रेणा। जन नाईक साहेब 12वी। 12वीन रहू। उ केलाग म वकील छेनी आजी, मारे ये कोर्स छेनी, अन मार भेन मन वकील केरी छ, अन म जर वकील न बणो तो मार भेने ढावलो फेल चल जाय। ढावलो फेल डगर जाय। ओर से वकील बणो। ओर सारू वकील बणो। जो कोई ही कच सरदाड़े मन जर ओर मुंडो न दकाय नी, मन बाटी गलाय नी। पछ भाटा खाला, ढिकाळ खाला तू। तो न गलाय नी काई। उ आवगी तो घणो बाटी गला आवच बस तो। सपड़ सपड़ बना चाबेर गला आवच। करन विचार करन बोली चाय। बोली चाय। विचार करन वागी चाय। वागी चाय। विचार करन शिकी चाय। शिकी चाय। शिक्षण वाघिणीचे दूध आहे, जो पेल तो गुरगुरल्याशिवाय. महाराज, आपणेन कती बेसेरो वाया नातराम आय दिने कोनी लोक। आय दिने कोनी लोक। कती पंक्तेम खाय दिने कोनी, उचेत पाणी उंदा आव कच। अन जन मुंडी हाल। जन उपरेर पाणी धार बंद कर कच। मिना मिना कपडा कोनी धो कच। मार दादा हाई बनेल पेर, तो वो बनेलेम 3755 जुए पडे ताई धोये नी वोन। वो शॅम्पू कोनी मळो, साबण कोनी मळो। अतरा समाजेर माई अवकळा वेतो। अन आपणे जगेर माई मान जर मळो होतो। एक नाईक साहेब मळाय छ। मळाय, मळाय। करन ए भजन छ। हा। कोनी वेतो मान पान नायक दिनो रे मळाना मार गोरा समाज। कोनी वेतो मान पान नायक। एक दिनो रे मळान। वा। मारे गोर समाजेन। जनाती मळो सजर रे। हमनेन मानपान वेतो कोनी। हा। पण नाईक साहेब मळान दिनो। दिनो, दिनो। जनाती हम सजन मळगे। हव। जनाती हमने शिक्षण कळो। जनाती हमने धोळे कपडा मळे लाग। जनाती हमने कपडा मळे लाग। हा। जनाती हमने असे सलापेर घर वेगे। घर वेगे। आणि नाईक साहेब एक कुळ कायदो काढतो। काढो। काई कायदो रो? राहील त्याचा घर। राहील त्याचा घर। वाहील त्याची शेती। आणि वाहील त्याची शेती। हानू चोट खपकाय को। हानू चोट खपकाय। अंगाडी केला को बटाईती करो, ठोकेती करो, पण करो। पण ई जमीन करो। अंगाडी जको पेरा लगाडते ते खेत केरी रे दर। केरी रे दो। जो वैती करेवाळे जर 7/12 पटवारी जको वैती लगाडतो तो। वैती लगाड द। हा, वैती नाईक साहेब लगाडे लगाडतो, वैती लगाडन लारती टचिंग करंट दिनो ऊ थोडा। पच वाईल त्याची शेती के दिनो। आणि राहील त्याचं घर। राहील त्याचा घर। जत थांबगे ऊच हडप करले रो। जेर सामूच कोणी हडप करले रो। हमार साम सकाराम नायक। सकाराम नायक वसंत नगरेरो। 300, परळी। 300 एकर जमीन छ। 500। 500 एकर जमीन। 500, अब ये ढोलकी वाल्यान खेत कतरा है? 100 एकर छ। आज बी छ। हमार बीडीएम लाला पवार, वन 300 एकर छ। तोन कतरी छ रे? वर वर हिशोबेती छ। कतरी? छ काई थोडीफार? वन? वर 7/12 किलोच कतरा जको। कारण? वर आटेर उतारा छेचान हू काई करावं। निस्ता ठाले 7/12न कुण खावा? 7/12न किंमत छेनी, आटेर उतारान छ। कसं प्रभून काही कमत, सवर मापे पुरती शेती वन मस्त। पुचरोच बा, सकाराम नायकेर के दिने। सकाराम नायकेर के दिने, लाला पवारेर के दिने, ओ ये बकासुरेर पुचरोच। वरही थोडीफार काही। कारण नाईक साहेब शिको शिक्षण। वा। पण ऊपर ध्यान लगायो। लगायो, लगायो। शिक्षणे पर ध्यान लगायो। लगायो। आणि ये समाजेम आमलेम लायो। लायो, लायो। ये समाजेन आमलेम लायो। आमलेर माई लायो। लायो, लायो। जनाती ये समाजेन सन्मान मळो। मारवाडी बामणेम भेळ नाको रे आपणे। मारवाडी बामणेम भेळ नाको। असे कपडा, असे रुमाल वर आशीर्वाद छ। ई नाईक साहेबेर कृपा छ। घरे घरे दीदी तीन तीन साहेब। पण नाईक साहेब, हा, जर शिक्षण ध्यान लगाडतानी शिको, शिको। पहिलीती शिको, शिको। तो नापासच कोनी वेकोस। मुख्यमंत्री पदेप जायस्तानी एवढी शाळाम बी नापास कोनी वेको। हावनी। आणि एवढी पदेपही नापास वे कोनी। वा। पदेप काई कच, हमार सरपंच साहेब येतो आता। हावनी छनी। ई काय बेटो नारायण बे। हा। सरपंच पदेप जर मनक्या व्यवस्थित रियो, हाव। तो वन काई का साहेब आजी। पण नाईक साहेब कराई माजीच वे कोनी। पदेप रेन मनक्या माजो किलो कोण माजी करणार। हव। पण कोई रो। हाव नी। बरोबर। काई करना का जो ना। पण सरपंच नाम रकाडा लोक घणे। सरपंच तो नाम रकाडच आपणे ज्यादा। जे गामेर सरपंच आचो ओर गाम आचो, पण गाम आचो तो सरपंच आचो। हा, दोई आचेच आहे। कोनी, कोनी, अंगाडी गाम आचो चाहे जन सरपंच आचो। मार गाताच वसो चालच। म्हणजे गामेन काही वेगळं। सरपंच एक नंबर रच, पण गाम दी नंबर। म्हणजे? सातेर बॉडी निवडून लायन 15 लाख लागच। एक बॉडी लाय। ये अंगाडी 20-20 लाखेरी छेळी खावच। कोण? छेळी शिंगे सगट खाजावच। आणि पछ वो सरपंच 20 लाख लाव कत्ती वो काय ओर खेतारी याच तमार भरती, तर वो निवडून आयर अंगच खाजावच पुरो सरपंच। पच बगर पिसार निवडून दो। बगर पिसार निवडून द्यायच्या सरपंच। पच वर आत गचुरा पकडे रो। पण कोनी रे, काहीच गे, काहीच गच। केवढी काहीच हानू पूछच। केवढी हवा चाल रीच। ऊ तो कच कालेन तीन बॉक्स दिन तो कच। अन तीन छेळी। कोई मिंडाई काट नाक। मिंडा बकराच करन खाले रे। कारण नाईक साहेब खरंच माजी वे कोनी, आजी वेतो चालो। हाव। मुख्यमंत्री पदे पर 11.5 साल रियर बादे ये समाजे सारू काही कमी कालावधी तयार करन चलो काही? आवनी, सारी देशेन हरो भरो करणार। ये देशेर माई फक्त दी साहेब हेच, बाबासाहेब आंबेडकर आणि बंजारा समाजेम एक नाईक साहेब। वा। ये दी साहेब असो काम करन चले गे। एक नंबर। आज भी वंदेरे लेखी परी देश चालरोच। अब देखो नी, कालेर लोक झटरेच कतरा। अब कमी लोक झटरेच काई। पण ऊ जे खुट्टा रोपगो, उखडरोच कोनी। घणे लोक वखडेर देखरेच। कतरा लोक गे ते कालेन, पण हालो कोनी। डिग्री आय घरेन, ऊ के लागो, नाकन गलाल, पण काई गलाल भी धराय आकार दकार होच। काई काई होच को भगवान। म तो केणु वोनूर आशीर्वादी, वोनूर मळ जाणो वोनूर। का? आपणो घणो फायदोच महाराज। काई फायदोच? अब वोनून जर मळगो की आपणेन वोनून शेर मळो तो आपणेन 1.5 शेर मळ्याळो। आणि आय तोच मळ्याळोच। फक्त हमार ताकद चाय। आपण एसटीम जा रे साहेब, सरळ सरळ सीजो साजो। लकडी घालन चुलो तपा नाके, वन बाटी आपणी सग जाळे करच। आणि सकेर शक्यता छ। सवार तमार बैकट छ, जालना वत ज्यादा ज्यादा लोक जाओ। जाओ। जाओ, काम छोडन पण जाओ। जायची काळेर गरज छ। हाव। कारण का की अब आवडा मोठो खेळ चालरो छ। हावनी। आणि वमाई जर हम गचप बेस जाया, बेस जाया। तो हमनेन हमारो हक्क अधिकार मळे कोनी। कोनी मळे। आणि हक्क अधिकार मळाय सारू नाईक साहेब तमनेन हमनेन शिकान चलेगो। चलेगो। की हक्क अधिकार कराई छोडेर छेनी। छेनी। आणि आज खेळ ऊ चालरो छ। हाव। करन एक भजन छ। हा। खेळ चालरो जातेरो, लोक देखरे ही तेरो जेर जेरा धरमे। बंजारा निदेमा सुतो। खेळ चालरो। खेळ चालरो जातेरो, लोक देखरे ही तेरो जेर जेरा धरा। ए धनगरेना केरे आव जायनी वेळ। ओ दिल्ली ताणी लढावरो जितली बगड। वा भाई वा। काम कररो मातेरो, लोक देखरे ही तेरो जेर जेर। हॅलो। वा, वा, वा। खेळ चालरो जातेरो, लोक देखरे ही तेरो जेर जेर धर्मेरो। वा। बंजारा निंदेमा सुतो वेरो रे। पचा भजन केरोच बंजारा निंदेम सुतो वेरो, न आत बेटे जो कोणी केरेच की हम तो जागे छा। जागरे छो। ई जागणो कोनी। सारी रात पाकळला न काही नाही सापडला। सपडागो तो सद्गुरु। आणि निसटगो तो म काही करू। म काही करू, हानू न होय। हानू जागणो कोनी। हा, जागी चाय। वो विचार जागी चाय। हा। अरे वो विचार जाग्या तो तमने न हमने धर्मेर वात कळेवाळी। आज सारी रात जागन फायदो छेनी। फायदो छेनी। फायदो दी चार लोकूरोच छ। कुणसे, कुणसे? ढोलकीवाळे दोई झील करीरो। मारो तारो। आणि येंदेरो? तोटो छ। काही वाते कीजी बडा। कोणी काही बरासेच खोदेन जा रे तो। म्हणजे वंदेर बी काहीतरी फायदोच करताय बेटेच नी वो। मन तो वाटरोच एक नंबर गोसाई आपण झेणू। म्हणजे काही भीक मांगरे छा काही? कोनी। फक्त कटोरा छे जात मग। गोसाई तरी दन निकळे देन आटो मांगेन आवच। तम तो रातळा आवचो। नी सुनील, वरो घणो खास काम छे। पण तान छेनी काही। कारण ये भजन छोड सवार युट्यूब बारीक बारीक टकडा टकडा कर। खरोच छोड सवार ये सर काम छी। अन वोरसारूच म भजन बोलो छू, काळ्यार गरज छ आज। युट्यूबेन कमी नाक, पण स्टेटस नाक, ये पर पण नाक। जाय द। हा, लोकून जागेर वेळ छ। जागेर वेळ छ। सोयेर वेळ छे न तो आपण गत कशी ती आत्तीलार। आत्तीलार हानू वेरतो। एक पामण जो, एक माटी जो, दी चार पामण लेना है। कशेन? घर पामण चारीन तिला, चालो मार घर उत्तम प्रकारे जेवण छ करन। चालो कला, दी चार प्रकारे जेवण छ। पामणेर आंग ईज पिल तो फुल। 150 रुपयाम टमक टमक आकी करे लागो। घर आया ताय तो। अन घरेवाळीन हानू जगा जगान केरो। घरेवाळीन के, ए, पामण आय छ, स्वयंपाक कर के लागो। अन स्वयंपाक आसो बणायची। आसो बणायची के लागो, पामण खाऊच करणो। पामण खाऊच करणो। घरेवाळ केरी, पामण खाऊ करणो, तू आकी मिचन र। ई काय कीदो? अब स्वयंपाक बणा नाकी। निळीवाळ धोती पेर मेलो। आणि ई मस्त धोती पेर मेलो। कडक खमीस, टोपी कडक माते। पण येर सत छेनी येन। पामणेन के लागो, हेगो जेवण, बेसो खाय। बेसो के लागो खाय। आपण गत कशी हेगी जो के। म्हणजे समाजार गत हानू वेरी। पामणेन बाईसेन वाढन कर दिनी, गलवाणी आमटी वाढन कर दिनी, येन बी घाल दिनी। अब ई बी हारसंग्या काय कर मेलो। आत कोई हारसंग्या वाळो तर कासला काढना के। छेचा कोई आपणे समोर केरो छु। सेन आवगो के लाग लो वाढ। लो। पामण खायन चालू कर दिनी, ई काय हेटमुनी घाल मेलो। हेटमुनी घाले जाओ, ये टोपी गलवाळी पाड लिदो म। आणि वन चुर्रो, टोपी न चुर्रो। उ केरो, पोळी कु काय तुटेनी? रोजेर पोळी तो भडको तुट जावच। आजेर पोळी हानू लंबरी कु काई? पण ई गलवाळी टोपी पाड मेलो आणि वन चुर्रो। म्हणजे बेसुद्र नी हो। बेसुद्र। हानू बेसुद्र येर आपण गलवाळी टोपी आप पाडेर कोनी। आप पाडेर कोनी, आपणे सावध रेर छ। अंगाडी बापदादान कळो कोनी करन पाड लिदे हो। पण आज आपण हुशार शिकन साहेब रेर बाद में गलवाळी टोपी कशेन पाड्या? सुशिक्षित समाज छ। छ। आणि हम सावध वेजायचे आहे। वा, वा। कारण खेळ जाते जातेर चालरो छ। हा। हम काले ताणी केरते हमार OBC रे माई, धनगरेन केरे हम जायेनी वेड। मिंडी चराव केरते। उ दिल्ली ताणी लढ। हाव। वरो जितली तो गड। लाखेती लोक जमा हे जाव, निस्ता हाक मारे तो। आज बी वेगे छ। हा। बंजारा समाजेम बी वेरे छ। वेरे। पण वंदेर हाक पळणो न हम वत भिळणो हेनुच आहे। चाहे। न तो आप गाडी लान टांडेम सरपंच हुब करतो हमार नारायण बेसरी को। आंगेर के मुनांग मुंडेम जागा दन, म कोनी आळो केदस। लोक कालेन ट्रॅक्टर लेन गेस, कोई पगेती। पगेती गेस। एक बळद गाडी लेगो। पछ वो काई मानपान धुंडस काई? धुंडेनी। तम हम सगट हमार कामे सारू, हमार बालबचार विचारे सारू मानपान काई न देखी चाय। हा। पण जरूर वत जाई चाय। जाई चाय। ईज कोनी। हा। ए मुस्लिम धर्माई पास बराबर। ए होर समाज आज एक जणी मेळत। वा, वा। लकड़ो लकड़ो सोतारो लोक देख रे ही तेरो जेर जेर। चाल। खेळ चाल रोजा तेरो लोक देख रे ही तेरो जेर। वा, वा, वा। हा, मुस्लिम धर्माई पाच बराबर। ए ओर समाज राज एक जणी मेळत। बोल, बोल। लकड़ो लकड़ो सोतारो लोक देख रे ही तेरो जेर जेर। वा जोडी। वाह। मुस्लिम धनेमाई पाचवणा भळ। भळ। पछ वो पाचवणा भळते म्हणून तो हमने ना अशा संकटेर काळे जायन काई अडचण छेनी। वो पाचवणा भळा, आपण एकणा तो भळा। एकणा भळीची आहे। एकणा न भळे जत भलाय वत तरी जाय। वत जायची आहे। हा, लाखेती जायची आहे। कारण का? का? की आज हमार समाजे पर वो हमार कंती खोसन ले जार वेळ आवगीस। आपणे खेतेम ढोर घाल दिने आप समजेरो। आवगे समजेरो। ढोर खायन लगे आप। ढोरून दबायर वेणू। अन दबायर वेणू। तो तमा हमार कन छ आप। हमार कन छ। वा, वा, वा। अन हम दबाय सारू जर तयार रे तो वो धासच नी तर हमार पूरो खेत खाय शिवाय गच बेसे नी। हाव। खावच। हा। करन ए भजने सांभळन आई बाई देणगी छ। भीमराव। चालू कार्यक्रम सुरुवात। करन। हा। आज हमनेन हनु जागो वेर गरज छ। गरज, गरज। जगायर गरज छ। वा। हमार शेजारी सुतेवण तो वन जगा नाका। जगा नाका। हमार परले लारेर आळीम कोई सुतेवण तो वन जगामा। जगावा। कारण का की जागेर वेळ छ। वेळ, वेळ, वेळ। वेळ गेली निघून। हा, हा। अन हात केला मागून। मागून। वा, वा। लारती हात करन काहीच फायदो छेनी, एकला गाडी निकळगी तो। हावनी। वर सारू तमनेन हमनेन जागेर छ। कनाई जनावर। मुस्लिम समाज आज दनेमाई पाचवणा भळच। भळच, भळच। अन भळताणी काई कच? काई? वंदेर विचार काई केरो छ? सबसे अलग। वनूर विचार आपणेन कळे। आपणे पेक्षा अलग, आपणेन कळेनी वंदेर विचार। वनूर लखणो अलग। वंदेर लखणो अलग। आपणो पुराण छ। आपणो पुराण छ। वनूरो कुरान छ। आपणो पुराण वंदेन वाचे जावच। वनूर कुरान आपणेन पत्ते नाही नी। का? कळे, जिलबीर येडा नाही रचू। वंदेर कुरान हमनेन वाचतू आयेनी। महाराज, ऊच कोनी, आपणेती सब अलग वनूर। पण अलग का करच? वो धर्म जगावच। आपण जको आपण दाढी काढाचा आणि मुचे रकाडाचा। वो? वो मुचे काढाचं न दाढी रकाडाचं। धर्मेर काम। धर्मे सारू। वनू काही टीका कोनी कररे आपण। पच वो धर्म छोडच काही? धर्म छोडेनी। कपाळे बार गंध लगावाचा आपण। वो? गळे बार। धर्मेर काम। धर्मेरो काम। आपण आज टोपी घालाचा, वनूर अलग टोपी, धर्मेर टोपी। धर्मेर टोपी। पच वो दनेमाई पाचवणा भळच, हम भी एक जागे भळी छे आय। भळी छे आय। अन हमार बालबचार भविष्य सारू विचार करी छे आय। विचार करन ये समाजेन जगाई छे आय। वा, वा, वा। आज जागेर वेळ छ। वेळ, वेळ। अहो, लोकून मळरो कोनी तरी मांगे सारू दिल्ली ताणी जारे छ। जारे, जारे। मुंबई ताणी जारे छ। जारे। अन हमार माईरो लेजारेस तो हम केनी बोलेन तयार। कोई हमार नारायण भ्यासरी कोई बलाए तो आप जाओ। जाई छे आय। 10 बलाए तो 15 जाओ। 15 जाई छे आय। खिसे माईर पिसा घालन जाओ, वत काही द्याळ कोनी। द्याळ कोनी वत। का? एकला खर्च हे जाय 100 रुपया। 100 रुपया एकला चले जाय। एकला जर वो हैदराबादेर चालू हेगो नी, 12 मिनार माई तमार छिजार काई काई पण ये, हाई केता आव कोनी। हाई केतो आव कोनी। हा, पण येळ आवगीच आप। सेवालाल महाराज के लागो तो गोरूर गोरवट राज लाई। गोर केसुला नाही मोराई। अब राजा टाइम हे आवगोच देखा। पण राज कराय मालम छ। हाई टाइम आवगोच, आतरा जर काम हेगो नी 100% राज आळो। हम संघर्ष करी छे आय। न तो गलवाळेम टोपी पाडू करियो घर। तो कोण, हा? पच राज आळो छेनी। अन पच राज आयवाळो कोनी। शे करो पण गलवाळीम टोपी पाडो मत। ओर सारू, हा। हमनेन जागेर छ, आयवाळ पिढीन जगायर छ। वा। ये समाजेन कतीतरी डुबरो वेणू माईती भार काढेर छ। अन बचायर छ। अन बचायर छ। प्रत्येक वाचे माईती। पण सेवालाल महाराज के लागो गोरूर गोरवट राज लाई, म्हणजे ऊ लाई के लागो तो का आपणेन लायर छ को बेन? अब सेवालाल महाराज कन राजेर काय पोता भरेस काय? काई छ? वरकन एखादी गोदाम थोडा घणो आपणेन लान देना केळो। छेनी। राज लायर हो तो आपणे कनच। राज लायर वेणू तो आपणे कन छ। महाराज हाऊस कोनी, प्रत्येक वात आपणे कन छ। बालबच्चा पणायर हेणू तो आपणे। आपणे कन। घर आचो रकाडेर हेणू। आपणे कन। अब घर स्वर्ग बणायर हेणू तो। आपणेच कन छ। नरक बणायर हेणू तो। आपणे कन छ। अब देखो, बाथरूमेम रेणू तो वन कसरत करणू लागे। कसरत चाय। बाथरूमेम रेणू तो कसरत। भजन करे रेणू तो वन वाचे काम एक नंबर चाय। चाय कोनी? पोलीस हे रेणू तो डिप्लोमा करणू लागे। डिप्लोमा चाय। हा। जन ये वाते जमच। जमच। अब स्वर्ग आणि नरक आपणे कन छ। स्वर्ग बी आतच। नरक। आणि नरक बी आतच। पण आपला आशाच ऊपर छ कच। ऊपर काई? हा, ऊपर आबाळ छ। ऊपर स्वर्ग छे याडी हो। स्वर्गे मात्रा डोकरा मरगे जो कोई फोन लेगे ते काई? लारे लोकून फोन कर दे। एवढी डिग्री आव रे हरसंग्या, घण मजाच एवढी। अब तम बेटी जो कोई स्वर्गेम छो। ये स्वर्गेम छो। आणि उच गे तो हाऊ नरकेम छ। गाताच उलटो फरक हमारो। आणि खरंच वात छ। आणि खरं वात छ। खरंही खोटं बोलायला छेनी हम। आणि हम जनाती भजन बोल रे छा। जनाती हम खोटे बोले कोणते अभेस तक। आणि हम जर खोटो बोल रे हणो, तो ये दोई जे ढोलकी वाळे र न ये झिलकरी र, बुडे हेन दादा मर जाय। चालू विषय पर आहे भेट। संजय वाचू जाधव, इंदू समती 101 रुपया। उंदूर फरमाईश, साहेब बणन मोटो वेऊ काई, हाई भजन बोली छे। बोला, बोला, उई बोला, अतरा बोलता। शेन, शेर सरीको माल मळे। भेन बोला, बोला। महाराज एकन दकान भी मस्त, सब माल रकाडचू। कारण एकच माल जर रकाडे तो गिराईक चालेनी हंग। वो काय रे, बुंडावाळो काय नी रे, पण चायच महाराज एकन माल। कारण हा। आज जाते जाते खेळ चालरो छ। चालरो। कारण तमार हमार कन ई सेन जगायर वेळ छ। हा। अन जगाई चाय। जगाव। अन सेवालाल महाराज केलागो जको राज लायर वेळ तो आपणे कन छ। छ। अन ऊ राज लायरो टाइम छ। छ। पण हम ओन माने तो ठीक छ। हा। मानगे तो भलाई छ, नीतर जीवनेर बुराई। बुराई छ। वा, वा। तमार हमार जीवनेर बुराई करन लेर कोनी। कोनी। घर स्वर्ग बनायर छ। हा। कारण हमार एक फरमाईश छ की साहेब बणन मोटो वेगो काई, हमार इजू भ्यार आवडी तो अतरा भजन छ। इजू भ्या एके भजने सारू मन 4000